થ્રી આઈ ઇન્ટરનેશનલ ઇન્ડિયન આઇકોન નું સીઝન સાત નું આયોજન સુરત મુકામે તારીખ ચોવીસ ડિસેમ્બર બે હાજર ત્રેવીસ ના રોજ કરવામાં આવ્યું હતું આ આઈકોન માં દેશ વિદેશના લગભગ સો જેટલા સ્પર્ધકો એ ભાગ લીધો હતો આ સ્પર્ધાનું આયોજન શિકાગો અમેરિકા સ્થિત શરણ દ્વારા કરવામાં આવ્યું હતું આ આઈકોન ની સ્પર્ધામાં ટેલેન્ટ હન્ટ તેમજ ફેશન શો માં સુરત ની કશિશ જોશી પણ ભાગ લીધો હતો જેમાં કશિશ જોશી ટેલેન્ટ હન્ટ તેમજ ફેશન શો બંનેમાં વિજેતા થઈ હતી કશિશ છેલ્લા ત્રણ વર્ષથી આ સ્પર્ધામાં ભાગ લેતી આવી છે અને દરેક વખતે વિજેતા પણ થઈ છે કશિશ છેલ્લા બે વર્ષથી મીના ડાન્સ એકેડેમી દ્વારા વિવિધ ડાન્સ ફોર્મ સ્પેશિયલી સ્કેટની તાલીમ રહે છે તેમજ ફેશનમાં મોના શાહનું પણ ખૂબ જ માર્ગદર્શન રહે છે આ સ્પર્ધાના જજ તરીકે ધનંજય ભટ્ટ સિમરન આહુજા મોના શાહ અબ્બાસ મિરજ अनुपमा श्रीवास्तव शौर्य सक्सेना उपस्थित रहा था uh, uh, आज ये पहली बार गुजरात सूरत में दर इंटरनेशनल इंडियन आइकॉन यूजुअली ये गुजरात में नहीं होता यूजुअली इंटरनेशनल इंडियन आइकॉन की ग्रैंड फिनाले दिल्ली में होती है और फिनाले yeah. अमेरिका में होती है आई एम जज एंड जूरी सिंस लास्ट थ्री टू फोर इयर्स और मैं यहाँ पे uh, फैशन ग्रूमर एज वेल एज कॉरियोग्राफर हूँ इस बार uh, अच्छा टैलेंट देखने को मिला uh, कुछ लोग मध्य प्रदेश से भी थे देमान चालीसा दैट वॉज वेरी वंडरफुलदर वन ऑफ माई वंडरफुली डांस ऑन स्टेट एंड uh, और भी बहुत सारे सिंगर्स थे सिंगर्स वर वंडरफुल डांसर्स वर ब्यूटफुल कथक था भरतनाट्यम था तो हमारी uh, जो इंडियन कल्चर है उसको भी uh, यहाँ देखने को मिला एंड दैट इज़ सो नाइस बिकॉज आई गो इन लॉर ऑफ़ डांस कॉम्पिटिशन्स और मैं हमेशा देखती हूँ हिप हॉप और यही सब देखने को मिलता है तो आई एम सो हैप्पी दिस टाइम कि आई सॉ इंडियन क्लासिकल डांस बिकॉज मैं खुद भी एक भरतनाट्यम और कथक डांसर मैं आप सबको यही मैसेज देना चाहती हूँ कि डांसिंग हो या फैशन हो जो भी हो आपको गुरु की जरूरत है जैसे हमें एजुकेशन uh, में गुरु की जरूरत होती है टीचर की जरूरत होती है वैसे ही डांसिंग और फैशन में भी टीचर की जरूरत है गुरु की जरूरत है सो यू टेक प्रॉपर ट्रेनिंग डांसिंग और फैशन और सिंगिंग और एक्टिंग एनीथिंग सो डू कनेक्ट टू योर ग्रूमर टू योर गुरु जी एंड टेक स्टेज दैन नो बडी कैन स्टॉप यू टू गैट एंड अचीव योर गोल मेरा नाम मित्र जोशी आज थ्री आई इंटरनेशनल इंडियन कॉम्पिटिशन है जो दिसन से तो लास्ट इयर्स से कर्सेज पार्टिसिपेट कर ही रही है लास्ट ईयर इट हेल्ड वेज डेली एंड सी वॉज दिस दिजर एक्चुअली लकीली दिस लकी इन अवर होम टाउन सो वी आर वेरी हैप्पी के सी इज गोइंग टू पार्टिसिपेट हियर यहाँ सेमीफाइनल हुआ था और आज फाइनल अभी रिजल्ट ऑपेटेड है उसकी हॉबी है क्लासिकल डांस एंड एक्चुअली सी नोज ऑल द डांस फॉर्म बट क्लासिकल डांस एंड स्केट डांस इज फेवरेट फॉर व उसके डांस लास्ट टू इयर्स से सीख रही है इसके लिए आई विश से थैंक यू टू मीना मैम मीना डांस अकेदेमी सूरत में ऐसी है जो स्पेशली शीज फेमस फॉर स्केट डांस एंड वेरी वेल नो एंड मोना शाह इज अ फैशन तो कशिश को ये मॉडलिंग वगैरह मोना शाह सिखा रही तो कशिश की मैम मोना मैम की कोशिश स्टूडेंट है लास्ट फाइव ईयर्स तो आई विश से थैंक यू टू मोना एंड मोना मैम एंड मीना मैम एंड ऑफकोर्स रवनजी थैंक यू જી સર આપનું નામ હા મારું નામ હિતેશ ભટ્ટ છે અમે ન્યૂયોર્ક ન્યૂજર્સીથી આવ્યા છે સાથે મારી જોડે કામિની ભટ્ટ છે મારી વાઈફ છે અને અમે ભટ્ટ ફાઉન્ડેશન યુએસએથી આવ્યા છે સુરતમાં આજે સુરતમાં થ્રી આઈ આઈનો ઇન્ટરનેશનલ પ્રોગ્રામ છે અને વી આર પાર્ટિસિપેટિંગ અને અમને બહુ જ આનંદ થયો છે કે અમે અહીંયા આવ્યા છે અને હોપફુલી થ્રી આઈ આઈ અમારો પ્લાન છે કે ગ્લોબલ દરેક કન્ટ્રીમાં થઈ શકે બધા ઇન્ટરનેશનલથી બધા અમે આવ્યા છે લિસ્ટ પ્રમાણે પણ અમારે મેક શ્યોર કે અમારે યુએસથી બધાને અહીંયા લાવવા છે સો આનો પ્લાનિંગ એ છે કે એટલું સરસ ઓર્ગેનાઇઝેશન છે કે આ છોકરાઓને વુમન એમ્પાવરમાં અને છોકરીઓને છોકરાઓને ઇન્કરેજ કરે છે તો અમારું ફાઉન્ડેશન બટ ફાઉન્ડેશન બી કલાબોરેટ કરીને એ લોકોને ગ્લોબલમાં લઈ જવાની અમારી ઈચ્છા છે Naitikresyon baala? V-India News, Surat.